बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान नहायत रहम करने वाला है। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, उम्मीद है आप सब लोग खैरियत से होंगे। आज हम जिस टॉपिक पर बात करने जा रहे हैं वो है ऑडियो एनहांसमेंट, ऑडियो की नॉइस रिमूव करना, ऑडियो के अंदर इफेक्ट्स डालना या ऑडियो की पिच चेंज करना या जिसे हम कहते हैं वॉइस चेंज करना, वो चीज़। तो उसके लिए हमें डिफरेंट सॉफ्टवेयर रिक्वायर्ड्स होते हैं। मैं जो सॉफ्टवेयर यूज़ कर रहा हूँ वो है ऑडेसिटी। हम इसको ओपन कर लेते हैं। ऑडेसिटी को ओपन करने के बाद हम लोग इसको ओके करके मैक्सिमाइज कर लेते हैं। ऑडेसिटी को ओपन करने से पहले हमारे पास सवाल उठता है कि हम ऑडेसिटी को डाउनलोड कहाँ से करें। तो उसका लिंक आपको डिस्क्रिप्शन में मिल जाएगा, आप वहाँ से जाके इसको डाउनलोड कर लें तो इंशाल्लाह ये आपके पास डाउनलोड हो जाएगी और इसको इंस्टॉल करें और आपके पास इंशाल्लाह वर्किंग में आ जाएगा। फिर इसको ओपन करें। ओपन करने के बाद हमारे पास सवाल आते हैं सबसे पहले कि हम अपनी ऑडियो को किस तरह इसके अंदर इंपोर्ट करेंगे। तो वो इसके लिए हमारे पास कोई भी मुश्किल काम नहीं है। सबसे पहले हमें क्या करना है, फाइल में जाना है। फाइल में जाने के बाद हमें इंपोर्ट पे चले जाना है। इंपोर्ट पे जाने के बाद हमें ऑडियो पे चले जाना है। ऑडियो पे जाके हमने वॉइस, कोई भी म्यूजिक है या कोई ऑडियो पड़ी है उसको हमने सेलेक्ट कर लेना है। सेलेक्ट करके ओपन कर देना है। ओपन करने के बाद ये डाटा फेच कर रहा है। डाटा फेच करने के बाद आपको नजर आ जाएगा यह सारा आपके पास ऑडियो का डाटा आ गया। ऑडियो का अगर आप कोई पोर्शन, किसी एक पोर्शन के ऊपर काम करना चाहते हैं तो उसके ऊपर आप लेफ्ट क्लिक एंड ड्रैग करेंगे तो वो एरिया सेलेक्ट हो जाएगा। और अगर आप पूरी ऑडियो के ऊपर कोई इफेक्ट इंप्लीमेंट करना चाहते हैं तो आप उस पर डबल क्लिक करें तो वो पूरा ऑडियो का पैच जो है वो सिलेक्ट हो जाएगा। इसके बाद अगर हमें देखना है कि हम अपनी ऑडियो को एम्पलीफाई किस तरह कर सकते हैं, उसकी नॉइस किस तरह रिमूव कर सकते हैं, उसकी पिच किस तरह चेंज कर सकते हैं, उसको नॉर्मलाइज किस तरह कर सकते हैं और डिफरेंट काम है वो हम किस तरह कर सकते हैं। तो इस तरफ हम चले जाते हैं। अब हमने यहाँ से ऑडियो अपनी सेलेक्ट की हुई है। हम इफेक्ट्स में चले जाते हैं। इफेक्ट्स में जाने के बाद अगर हमें एम्पलीफाई करना है तो हमें सबसे पहले एम्पलीफाई का ऑप्शन शो हो रहा है। हमने एम्पलीफाई पे जाना है, उसे क्लिक करना है तो पूछेगा किस कदर आपने ऑडियो को एम्पलीफाई करना है, कितने डीबी एम्पलीफाई करना है। तो हम इसको थोड़ा सा ज़्यादा बढ़ा देते हैं। यहाँ से हमने लेफ्ट साइड को स्लाइड करने से हम ये होगा जितना इस तरफ आप इसको राइट की तरफ शिफ्ट करेंगे तो उतने ये ज़्यादा आपको एम्पलीफाई करके देगा। अब हमने यहाँ से इसको राइट शिफ्ट कर लिया इस स्लाइड को, तो आप इसको ओके कर देते हैं। ओके करने के बाद ये इसके ऊपर डाटा को अप्लाई कर रहा है और ये देखें आपके पास ऑडियो एम्पलीफाई हो गई है। अब इसके बाद हमारे पास ऑप्शन आता है कि हमने ऑडियो को नॉइस रिमूव करनी है। ऑडियो से ऑडियो की नॉइस किस तरह रिमूव की जा सकती है। तो फिर हमने आ जाना इफेक्ट्स के अंदर। इफेक्ट्स में आने के बाद हमने क्या करना है, हमने जाना सेलेक्ट करना है नॉइस रिडक्शन का ऑप्शन। नॉइस रिडक्शन का ऑप्शन सेलेक्ट करने के बाद हमने करना है गेट नॉइस प्रोफाइल। गेट नॉइस प्रोफाइल को हमने सेलेक्ट कर लेना है। इस ऑप्शन से ये होगा कि आपकी ऑडियो के अंदर जितनी भी नॉइस है उसका डाटा कलेक्ट कर लेगा। तो हमने इसको कर लेना है गेट नॉइस प्रोफाइल। अब ये इस वक्त अपने इस ऑडियो की जो है वो नॉइस को डिटेक्ट कर रहा था कि किस किस जगह इसकी नॉइस है। अगेन हमने चले जाना है इफेक्ट्स के अंदर। इफेक्ट्स में जाने के बाद नॉइस रिडक्शन में चले जाना है हम लोगों ने। उसके बाद हमने चले जाना है रिड्यूस। यहाँ पे हमने रिड्यूस का ऑप्शन क्लिक करके ओके कर देना है। अब यहाँ से आपके ऑडियो के अंदर जितनी भी नॉइस है उसको रिमूव कर रहा है ये। तो आप कंप्लीट होता है प्रोसेस तो मैं आपको दिखाता हूँ कि किस तरह ये अफेक्ट किया है इसने। अब देखें वो जितनी भी पीक्स वगैरह थी, हाई पीक्स थी या लो पीक्स थी, वो उसने रिमूव करके उसे स्टेबल कर दिया है। अब हमने करना है इसके अंदर, अगर हम इसको नॉर्मलाइज करना चाहते हैं तो नॉर्मलाइज किस तरह करें वो हमने देखना है कि हम किस तरह उसको नॉर्मलाइज करें। उसके लिए हमने चले जाना है यहाँ पे नॉर्मलाइज के ऑप्शन के ऊपर। नॉर्मलाइज के ऑप्शन पे जाने के बाद हमने यहाँ से
نارملائز کو کلک کرنا ہے، اس کے بعد کرنا ہے کہ کتنے dB کو، تاکہ اس کو نارملائز کر دے۔ اس کے بعد ہم نے اس کو اوکے کر دینا ہے۔ اگر ہم یہاں سے ویلیو چینج کرنا چاہتے ہیں تو ہم ویلیو چینج بھی کر سکتے ہیں۔ چینج کرنے کے بعد ہم اس کو اوکے کا کر دیں گے۔ اوکے کے بعد یہ اس کے اوپر اپلائی کر رہا ہے، تو اپلائی کر کے ہم نے دیکھا کہ یہ ہمارے پاس یہ ڈیٹا آ گیا۔ اس کے بعد ہم نے اگر اپنی وائس چینج کرنا چاہتے ہیں تو ہمارے پاس اس کا بھی آپشن ہے کہ ہم پچ کے تھرو اپنی وائس چینج کر سکتے ہیں۔ وہ میں آپ کو دکھا دیتا ہوں کہ کہاں سے ہوگا۔ اگین ہم نے جانا ہے افیکٹ کے اندر۔ افیکٹ میں جانے کے بعد یہاں سے ہم نے چینج پچ کو سلیکٹ کر لینا ہے۔ چینج پچ کو سلیکٹ کرنے کے بعد ہمیں اسے اوکے کر دینا ہے۔ اوکے کرنے کے بعد یہاں پہ ہمارے پاس اس کی پچ آ گئی ہے۔ اب اس کے اندر اس سائڈ کو ہم جتنا رائٹ کی طرف موو کریں گے اتنا یہ بچوں اور فیمیلس کی وائس کی طرف چلا جائے گا، اور جتنا اس کو لیفٹ شفٹ کریں گے اتنا یہ آپ کا میل وائس کی طرف اور کمپیوٹرائز وائس کی طرف شفٹ ہو جائے گا۔ تو ہم اس کو اوکے کر دیتے ہیں۔ اوکے کرنے کے بعد یہ اس کے اوپر اپلائی کا ہے، پیج چینجنگ کے جو بھی ہے اس میں اپلائی کر دیے۔ اب اگر ہم اس کے اوپر اپنا وائس ریکارڈ کرنا چاہتے ہیں تو اس کے لیے بھی ہمارے پاس آپشن ہے کہ ہم کس طرح وائس ریکارڈ کر سکتے ہیں۔ فار ایگزامپل اگر ہم بغیر کوئی آڈیو سلیکٹ کرے یا کسی کے اوپر ریکارڈنگ کرنا چاہتے ہیں تو یہاں پہ ہمارے پاس ریکارڈنگ کا آپشن ہے۔ ریکارڈنگ کا آپشن کو ہم کلک کرتے ہیں تو یہ ریکارڈ کرنا اسٹارٹ کر دے گا۔ اب اس سے آگے یہ آپ کو سارا یہ یہاں پر ریکارڈ کر رہا ہے، یہ آپ کو شو بھی ہو رہا ہے۔ اب ہم یہاں سے اسٹاپ کر دیتے ہیں، یہ یہاں سے اسٹاپ ہوگا۔ اسٹاپ کر دیا ہم نے اس کو۔ اب ہمارے پاس ایک اور آپشن آتی ہے کہ ہمارا ایک ایشو ہے، اس کے اندر آپشن ہے ہمارے پاس لیکن ساتھ ایشو بھی ہے۔ ایشو یہ ہے کہ اگر ہم اس کو ڈائریکٹ ڈاؤن لوڈ کرتے ہیں تو اس کے بعد ہمارے پاس آڈیو کی ویڈیو کی آڈیو ہوتی ہے اس کو ڈیٹیکٹ نہیں کرتا، اس کو چینج نہیں کرتا۔ اس کے لیے ہم کو جانا پڑے گا ایک ویب سائٹ پر۔ ویب سائٹ پہ جانے کے بعد ہمیں اس چیز کو ڈاؤن لوڈ کر لینا ہوگا۔ اس آپشن کو ہم کلک کر کے ڈاؤن لوڈ کرنے کے بعد انسٹال کر لیں گے۔ انسٹال کرنے کے بعد ہمیں کیا کرنا ہے، ہمیں دوبارہ آڈیو اس کے اندر ویڈیو امپورٹ کر دینی ہے، جس کی صرف آڈیو اس کے اندر آ پائے گی، اس کو چینج کر سکتے ہیں۔ یہ جو ہم نے ویب سائٹ وزٹ کی ہے جہاں سے ہم نے ایک سافٹ ویئر یا ایک پیک جو ہے وہ ڈاؤن لوڈ کیا ہے، اس کا لنک ڈسکرپشن میں موجود ہے، وہاں سے جا کے آپ اس کو ڈاؤن لوڈ کر کے انسٹال کر سکتے ہیں۔ چلیں اب آپ کو دکھا دیتے ہیں کہ ویڈیو کی آڈیو کس طرح آ جائے گی اس کے اندر۔ اس کے اندر ہم جاتے ہیں امپورٹ کے اندر، امپورٹ پہ جانے کے بعد ہم چلے جاتے ہیں آڈیو پہ۔ آڈیو پہ جانے کے بعد ہم یہاں سے سلیکٹ کرتے ہیں کوئی بھی ویڈیو۔ لیٹس سپوز ہم اس پہ چلے گئے، یہاں سے ہم کوئی بھی ویڈیو یہاں سے سلیکٹ کرتے ہیں۔ لیٹس سپوز اس کو سلیکٹ کیا ہم نے، اوپن کر دیا۔ اب یہاں سے دیکھیں آپ، اس کی آڈیو ہمارے پاس نیچے ہمیں مل گئی ہے۔ تو یہ ہماری اس کی آڈیو میں مل گئی ہے۔ اس کو ہم اب چینج کر سکتے ہیں، کوئی بھی اس کے اوپر افیکٹ ڈالنا ہے تو وہ افیکٹ ہم ڈال سکتے ہیں۔ تو دوستو کیسی لگی آپ کو ہماری ویڈیو؟ اگر یہ ویڈیو آپ کو پسند آئی ہے تو اس ویڈیو کو لائک، کمنٹ اور شیئر کیجیے، اور اس چینل کو سبسکرائب کر لیجیے تاکہ ہماری آنے والی ویڈیو آپ تک جلد از جلد پہنچ سکے۔ خوش رہیں، آباد رہیں، ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں۔ اللہ حافظ۔